बारा ढेर दिन के बाद फोचका देखे के मिलल बारी। मुंह में तो बाढ़ आ गइल बारी। पानियो मिल जाए तो मजा आ जाए। पैसा लेके बड़ी ना अतीरी ना तू लेके है नहीं लेके ना। चलो सर चलो सा घरे आज फोचका ना खाली। चलो सोन। चल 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 रे तू लो जा लो हम आवता नहीं। अब का यह बैठ के ओल पर माटी चढ़ेबे। चल चल तो चल तू लो जा लो तू लो हमरा काम बाबी हम काम को क्या होता नहीं जा लो चल रे चल। भैया हो अब तारा फोचका मेनू पहले वाला स्वाद नहीं खे रह गई। 1 मिनट रुको अबे आवतनी। अब कैसा लगता हो? अब जाके पहिल का स्वाद आइल बा। ठीक बा अब हम चलो तनी घरे। पानिया साफ बा। फोचका निमन बा? हाँ का कुछ ना साला यो अभी लेना वोइलन सन कहाँ रो गोइलन सोरी। अभी आए का एक बात कही खिंचिए बना नहीं कहा खिंचिए बना नहीं बता एक बात बताओ ना। तो पक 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 तनी से पानिया में से दे बा पिए के बाद भाग जाना तो पेनी में ऐसा लालका मरीचरा गरम नु की तनिए देर में रेस हो जाइबा। भाग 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 जल्दी। अरे ते हमार फोचका खा गली करोली ते। चल अब पैसा दे दे पैसा दे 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 पैसा दे। रुको उसे उतारन सन दितारन रुको। अगर अब की पार पैसा ना मिलल नु तो देख ले। आज फोचका खाई मजा आ जाई। चुप हो जा भाई चुप ओकरा से ज्यादा खाई। ओए आइला पैसा तनी फोचका द त। ए फोचका देबा की तू कुछ चाहत रह? कैसन फोचका रे? कोइसन फोचका कहत र हेते अबे पैसा देनी सब पगलाइल बरा का। फोचका ओचका ना मिली। हाउ हमार 2 गो फोचका चोरा के खइले बाड़न आ 2 गो फोचका के 4 रुपया भइल ओही में काट लेनी 1 रुपया उबरता का मुंह बना के का तक तारा खा गइल बा। हम सब फोचका एक बेर में खा जाऊं। पैसा तार बाप दिहन है खैली हस 4 गोटा में टप मार देनी ओही कति मारला सा। चल घर चल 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 उठ चल। के तक को होली है इसके तू लोग जा लगिन हमरा काम बा। कौन काम कैले से कौन काम कैले कौन काम कैले कौन काम कोनी पुचको चुरा के ना कोनी का ई ना सुधरी खाला
जाई अब पैसा भरनी से हमनी के चल जल्दी चल घर चल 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 उठ चल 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 तो घर चल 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 चला सब पैसा खा गई अब हमनी के का खाई सो तनी बताई बे बताओ बता का नहीं खुश 1 रुपया नहीं क्यों बोल का हाँ उबरल बा हे दे अरे किन बा हे बगल में चल बा सुभाष पैसा रे तोरा लगा बा का रे हमरा लगे कहां बा लागत है कि ओकरे लगे छूट गइल बा ओए होए ओए होए ठीक भाई बड़ा फचकवा गति मानत रहला हले ठीक भइल कहता रे हो चल ओका लगे 1 रुपया बावे आ 1 रुपया में तोरा 2 गो फौज का हमनी के दिवावे के पड़ी चल जल्दी चल चल जो जल्दी जाके लिया जो काता को तोरो हो पैसा ले जाई आइल बनी कैसन पैसा तो फिर एको चोरा के लेके भागे नु तब ये बुझा जाई कैसन पैसा हइले अपन पैसा आ दोबारा ते अपन शकल यहाँ दिखा देलिस नु तो तोरा के फोचका खनी फोड़ के फेंक देम हई लो अपन पैसा जरा फुचका त खाए के बेरी गप खा ले लो आ हमनी के जो जल्दी लेके आओ ना तो तोरे ही जी उपाय करे लगम जो ओए अरे बाबू अब का हमरा के खायल बड़ी है ना फुचका ले जाई आइल बनी क रुपया के चाहिए 10 रुपया के कगो 8 गो 5 रुपया के 4 गो 2 रुपया के एगो 1 रुपया के देबा भाई हो तू हमारे से ओकरा बदला हमार जान मांग लेता तो हम खुशी दे देती लेकिन ऊ ना मिली ना हमरा उहे चाहिए तक जल्दी तक अब की पार तू यहाँ आ जाइबे नु तो यही पानी में तोरा के घोर के आ 10 रुपया के 10 गो बेचे में फोचका रे उ 1 रुपया के नहीं खे दिए आज तोरा केहू ते लेके आवे के बा जो ओकर लगा थे तो खानी खड़ा रहिए उ अपने दे दी ठीक बा जा तनी हमरा लोग एगो उपाय बा कौन उपाय रे बोल तूने चला लो हमरा ओई फोचकवा ला के लगे साइड में खड़ा रहियो लो नी ओकरा बाद हम सब मार ले चल हाँ मार दे 25 रुपये करे के बा एक कह देले बानी भेजवाते बानी रुको ना रुक ओ मैं 25 को पोच कराला 25 50 को बन छोड़ दो ओकरा बारे में बहुत मालूम नहीं के ओई दिए करेला हो छोड़ दे भैया